होरमारिन जय यीशु। 7 सितंबर 2025 ता बाइबल पाठ मेनोत। चान ता 23वाँ एतवार, वर्ष का 23वाँ रविवार। लूर पुथी ती मुन्ता बाचना। प्रज्ञा ग्रंथ से पहला पाठ, अध्याय 9, वचन संख्याएं 13 से 18 तक। धर्मेस गही सोच विचारन, ईश्वर के मन की सोच की ने थाआ ओंगो, थाह कौन ले सकता है? धर्मेस इन्द्रा बेद्दस, ईश्वर की इच्छा क्या है? अदिन ने अख़आ ओंगो, यह कौन जान सकता है? आलर गही विचार गही ठेकान मल्ला। मनुष्य के विचार अनिश्चित हैं। अरा और नम्है मतलब नुकुरकी कुद्दी। हमारे उद्देश्य अस्थिर हैं। नठा कया, नश्वर शरीर बोलता गे बोझा जुकुर मनी। आत्मा के लिए भार स्वरूप है। औंगे अरा ख़ज्ज गही ई कया, इसलिए और मिट्टी की यह काया, जिया गही विचारन, मन के विचार करजाचकिम रई, शक्ति को घटा देती है। ख़ेख़ेल ता आलोन, संसार की चीजों को नाम सेब्बम अख़आ पोलदत, हम लोग आसानी से नहीं जान पाते हैं। एकदा नम्है छम्हे रई, जो हमारे सामने है, अदिन नाम सेब्बम बुझरआ पोलदत। यदि उसे हम आसानी से समझ नहीं पाते हैं, होले मेर्ख़ा मइय्याँ इन्द्रा रई, तो आकाश में जो है, अदिन एकासे ठोआ ओंगोत, तो हम उसका पता कैसे लगा सकते हैं? नीन लूर मल चिच्चका, यदि आपने प्रज्ञा नहीं दिया होता, अरा निम्हा बोलतासिन और पवित्र आत्मा को मल तइका होले, नहीं भेजा होता, तो निंग्है मनन ने अख़आ ओंगो पहें। आपकी इच्छा को कौन जान सकता था? एन्ने ती, इस प्रकार, ख़ेख़ेल नू रउर गही, पृथ्वी पर रहने वालों के डहरे सोझ नन्तारकी रई, पथ सीधे किए गए हैं। अरा इन्द्रा निंगा गे दौ लग्गी, और जो तुम्हें प्रिय है, आद आलर गे तेंगतारा केरा, उसे मनुष्यों को बतलाया गया है। अरा लूर तुरु और प्रज्ञा के द्वारा आर गही उबार मंजा, उनका उद्धार हुआ है। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धैन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। फिलमोन्स गे संत पौलुस गही चिट्ठी ती एन्ता बाचना। फिलमोन के लिए संत पौलुस के पत्र से दूसरा पाठ। वचन संख्याएं 9 से 10 और 12 से 17 तक। एन पौलुस, मैं पौलुस, पचकन केरकन, बूढ़ा हो चला हूँ। अरा इन्नेला यीशु ख्रिस्तास खतरी, और आजकल यीशु ख्रिस्त के कारण जेहेल नू रअदन, कैदी हूँ। निंगा गे लिखआ लगदन, तुम्हारे लिए लिख रहा हूँ। एन ओनेसिमुस गे निंगती गोहरारआ लगदन। मैं उनेसिमुस के लिए प्रार्थना कर रहा हूँ। आस एंग्है ख़द्दस तलदस, वह मेरा पुत्र है। एन जेहेल नू आस गही, मैं जेल में उसका धरम बंग मंजकन औंगे आध्यात्मिक पिता बन गया हूँ। अक्कुन एन आसिन, अब मैं उसे इदा तो, अर्थात एंग्है बुका गही, मेरे कलेजे के ओन खड़ा नीम, एक टुकड़े को निंग गुसन किर्तआ चआ लगदन। तुम्हारे पास वापस भेज रहा हूँ। दौ तिंका करने सुसमाचार के कारण हेरका आलन, मैं कैदी, एन ईसिन, मैं इसे एंग्है गुसन उइया बेद्दा लिकन, अपने पास रखना चाह रहा था। होले ईस निंग्है उइजी, ताकि यह तुम्हारे बदले में एंग्है तेतर सुसर ननुस पहें मेरी सेवा शुश्रूषा कर सके। मुदा लेकिन नीन इदिन पसिंद ननोय का मला, तुम इसे पसंद करोगे या नहीं, अदिन बेगर अक्कम, इसे जाने बिना एन एन्देर हूँ मल नना बिद्दकन। मैं कुछ भी नहीं करना चाहा। अन्ने नन्ना निंगन बड़ियम, वैसा करना तुम्हारे लिए लाचारी से नहीं, दौ नलख नन्तआना बेसे मनो पहें उपकार करने के जैसा होता। मुदा ईद गा, लेकिन यह तो तंगआ मन ती मन्ना रई, यह स्वेच्छा से होना चाहिए। साइत इदी चड्डेम, शायद इसी के कारण ओनेसिमुस जोक उल्ला गे, ओनेसिम कुछ दिनों के लिए निंगती जुदा नन्तारका रहचस, तुमसे दूर कर दिया गया था। एकाती आस, जिससे कि वह उर्मी उल्ला गे हमेशा के लिए निंगा ख़क्खरआ ओंगदस निकअन, तुम्हें प्राप्त हो सके। अक्कु टहलुस गही रूपे नू मला, अब दास के रूप में नहीं, पहें अत्तुक अदको, लेकिन उससे बढ़कर अकय चोन्हा भइयोस गही रूपे नू, अति प्रिय भाई के रूप में। आस एंगा गे अजम दुलारू लग्गदस, वह मुझे अत्यंत प्रिय है। निंगा गे गा और हूँ अदको दुलारी, तुम्हारे लिए और भी ज्यादा प्रिय। आल मन्ना करने हूँ, मनुष्य होने के कारण भी, अरा उर्बस गही चेला मन्ना करने हूँ, और ईश्वर के शिष्य होने के कारण भी। औंगे नीन, इसलिए तुम एंगन धर्म भइयो बुझुरदय। यदि मुझे धर्म बंधु मानते हो, होले ईसिन हूँ एंग्है बेसेम इंजरके, तो इसे भी मेरे ही तरह अपनाएं। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंका, संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 14, वचन संख्याएं 25 से 33 तक। जीसुस संगे संगे, यीशु के साथ साथ ओन्टे कोहाँ आल गोहड़ा काला लगिया, एक विशाल जनसमूह चल रहा था। आस खिर एरर आनियस। उसने मुड़कर कहा, एकअम मुर्तस यदि कोई एंग गुसन बरदस, मेरे पास आता है, अरा तंग्यो तम्बन और अपने माता-पिता, तंग मुक्कन, अपनी पत्नी, तंगदा बगारिन, अपने संतानों को, भाई बहिनारिन, भाई बहनों को, हाँ, तंगआ उज्जनल हूँ मल ख़ाँड़दस, अपना जीवन से भी बैर ना करता हो, होले आस एंग्है चेला मना पोलदस, तो वह मेरा शिष्य नहीं हो सकता है। एका ओरतस, यदि कोई जो तंग्है क्रूसन चिड़अर, अपना क्रूस ढोकर एंग्है ख़ोख़ा ख़ोख़ा मल बरदस, मेरे पीछे-पीछे नहीं आता है, होले आस एंग्है चेला मना पोलदस, वह मेरा शिष्य नहीं हो सकता है। नीम नू एका ओरतस, तुम में से ऐसा कौन है? सुवाला कमतआ बेद्दस, जो मीनार बनवाना चाहे, अरा मुन्धिम ओक्कर के और पहले ही बैठकर खर्चा बर्चा गही लेखा मल होदस, होने वाले खर्च का हिसाब ना लेता हो। अरा अटगर मल नन्दस और यह ना देखे अदिन कमच पुराबआ गे, उसे बनाकर पूरा करने के लिए, एंग्है गुसन पूंजी रई का मला, मेरे पास पूंजी है अथवा नहीं। मला होले ऐसा ना हो, नेव गड्डी अरका ख़ोख़ा, नेव डालने के पश्चात आस मुंजा पोल्लोस, वह खत्म ना कर पाए। अरा एरूर और देखने वाले एन्ने बाच बाच, ऐसा कहकर आसिन बिदआ हेलरओर, उसकी हँसी उड़ाने लगे। ई आलस कमआ गे गा ओरे नंजस। इस व्यक्ति ने निर्माण कार्य प्रारंभ तो किया, पहें अदिन निमरआ पोल्लस, लेकिन उसे पूरा नहीं कर पाया। मलता एका बेलस, अथवा कौन ऐसा राजा है, नन्ना बेलस संगे लड़ाई नना कादस, जो दूसरे राजा के साथ लड़ाई करने जाए, अरा मुन्दिम ओक्कर की और पहले ही बैठकर मल ताजबीज नन्दस, विचार ना करे कि 20,000 फौज ओन्द्रअर, 20,000 की फौज लेकर एंग मइय्याँ टुटरआ लगदस, जो मेरे ऊपर चढ़ाई कर रहा है, आसिन एन 10,000 गही फौज ती, उसे मैं 10,000 की फौज से ठठआ ओंगोन का पोल्लोन, सामना कर पाऊंगा या नहीं कर पाऊंगा। आस ठठआ पोल्दस होले, यदि वह सामना ना कर पाए, आ नन्ना बेलस गही बरना ती मुन्धिम, उस दूसरे राजा के आने से पहले ही कत्था ओन्द्रओरिन तैयर, राजदूतों को भेजकर राजीनामा मना गे गोहरारओस, संधि करने के लिए निवेदन करेगा। अन्ने मन्ती वैसे ही नीम नू एकअम ओरतस, यदि तुम में से कोई तंगआ उर्मिन मल अम्बदस चिदस, अपना सब कुछ त्याग ना कर दे, होले एंग्है चेला मना पोल्दस, तो वह मेरा शिष्य नहीं हो सकता। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली। यह प्रभु का सुसमाचार है। ओहमा निंगा गे हे उर्बायो, हे प्रभु तेरी महिमा हो। और ओंगोन होरमारिन जय यीशु।